नादिन घोड़ाबारी में सामुंडी पट्टीअ में पानी की खोट संगीन सूरतहाल अख्तियार करे वरिती। पानी की खोट खिलाफ़ आबादगारनि ऐं ॻोठाणनि यूसी महर में एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो। उन हवाले से रिपोर्ट कर रहियो आहे नोमान अली ख्वाजा। घोड़ाबाड़ी जे साहिली पट्टी में पानी की खोट संगीन सूरत इख्तियार करे वरिती। उडेरो ब्रांच मां निकरंदड़ 18 खां मथे वाहन ऐं शाखनि में पानी न पहुचण करे इलाइक़े वासी पीअण जे पानी लाइ बि तड़पण लॻा। घोड़ाबाड़ी, केटी बंदर, खारो छाण ऐं मीरपुर साकरो जे मुख़्तलिफ़ साहिली इलाइक़नि में ॾुकारी हालतूं पैदा थियण करे इलाइक़े वासी सख़्त परेशान आहिनि। उडेरो ब्रांच मां निकरंदड़ सावलपुर वाह, लाड़क माइनर, कोटड़ी वाह, नसीर वाह, खांटी वाह, घोड़ाबाड़ी माइनर, दारसी शाख, इंडो नाली, बिन नाली, लदिया वाह समेत मुख़्तलिफ़ शाखनि ऐं वाहन मां वारी उॾामण लॻी। घोड़ाबाड़ी जे साहिली इलाइक़े जे मुतासिर आबादगारनि ऐं ॻोठाणनि जो यूसी महर में पानी की खोट ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो हयो वियो। इन्हनि आवाज़ टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त शाख ते चढ़ी महिनूं करे उहा जेका चाड़ करे विया आहिनि उन में असांखे जॾहिं पाणी खुलंदो आहे पोइ बि असांखे कोन मिलंदो आहे। टेल ते पहुचंदो ई कोन आहे। रुगो 18 आरजी 15 खां हेठि हलंदो आहे। जेको मनपसंदि माण्हू आहिनि कटर हणियो वेठा आहिनि उन जी असर उसूक आहे उहे वाहिनि पिया। असीं ग़रीब जेके आहियूं जीअं नाली पकी थी आहे असांजा व्याजनि ते ॿिज भाण खणी हयान उन में कर्ज़ी थी विया आहियूं। असांजो धणी साईं को बि कोन्हे। नाजायज़ बासर माण्हुनि जा जेके कट लॻल हुआ पोछड़ी ताईं त पाणी जेको 15 आरडी ताईं त अचे थो, पर इहे टोटल ॿुधायो वञे थो त 36 आरडीअनि ताईं नाली आहे जेको 15 आरडी ताईं पाणी अचे थो। ऐं 15 आरडीअनि लाइ त माण्हू जेको मयत मरी थो वञे उनजे गुसल लाइ बि पाणी कोन्हे। पोछड़ी जा जेके 500 माण्हू आहिनि उन्हनि खे पीअण लाइ पाणी नथो मिले। चौथों साल आहे पाणी नथो मिले असांखे। माल असांजा बुखनि ते मरी विया, छोकिरा किराची मज़दूरी पिया कनि, का शइ कोन्हे। यको ईअं वेठा जंहिं ॾे वञूं था को ॿुधण लाइ तयार ई कोन्हे। बरसातियूं ॿुॾियूं ईंदियूं आहिनि त ॿुॾंदा बि असीं साहिलीअ पट्टी वारा आहियूं, सुकंदा बि असीं आहियूं। असीं कंहिंखे कंहिं माण्हूअ खे निशानू बणाइण नथा चाहियूं। असीं इहो रिक्वेस्ट करियूं था सीएम साहिब खे, असांजे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी खे, असांजे पाणी जो संगीन मसइलो हुन खे हल कयो। भॼी हर हिकु नुमाइंदे वटि, सियासतदान वटि, साईं एजाज शाह वटि, अली ज़रदारी वटि, कहिड़े बि नुमाइंदा आहिनि उन्हनि वटि विया आहियूं, पर इहो माना दिलासो पाणी न मिलियो आहे अॼु ॾींहुं। तव्हां हिननि जो ॻाल्हियूं ॿुधियूं जिन जो चवणु आहे त पोछड़ ताईं पाणी न पहुचण करे संदन मुआशी क़तल थी रहियो आहे। हाणे ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त पोछड़ ताईं पाणी जी फराहमी खे यकीनी बणाए आबादगारनि मां बेचैनी ख़तम कई वञे। कैमरामैन परवेज़ गंदरो सां गॾु नोमान अली ख्वाजा, आवाज़ टीवी, घोड़ाबाड़ी।